राधे राधे, जय श्री कृष्ण। हम एगो बहुत ही सुंदर एकादशी व्रत कथा लेकर आयल बनी। लास्ट तक देखम तो बहुत अच्छा लगी। एक गांव में एक पंडिताइन रहत रहे लोग, जो बहुत गरीब रहे लोग, कमाथा खाता रहे लोग। पंडिताइन कमात रही, पंडित जी बैठ के खात रहन, उनका खाए से मतलब रहत रहे। पंडिताइन सारा दिन काम करके ले आस, मांग चोंग के ले आवस, तब बस बैठ के खाली खास 20-25 गो रोटी खा जास। भर दिन खाली खाए के बारे में सोचत रहस। पंडिताइन उनका से तंग आ गई रही। बार बार कहस कि कुछ कमाए जाई, लेकिन वो कुछ ना करत रहन कि कमाइल कैसे जाला। एकदम भोला भाला रहन, एकदम सरल रहन, सरल स्वभाव के रहन। उनका कुछ समझ में ना आवत रहे कि कैसे कमाइल जाला, कैसे का कइल जाला। बस खाए के चक्कर में खाली रहत रहन। एक बार ऐसन भइल कि वो गांव में एगो बहुत भारी जग होत रहे। बहुत सारा साधु आई रहन अयोध्या से। सोचलन कि ई साधु लोग के साथ में जइला पर बहुत खाए के मिली। गइलन पीछे पीछे साधु भी। कहलन कि साधु जी, हमू रउरा लोग के साथे रहब, हमरा के भोजन मिली तो रउरा लोग के साथ रहब। कहलन कि हाँ, काहे ना भोजन मिली, लेकिन भगवान के भजन करे के पड़ी। तो भजन कैसे होला, भोजन का कहल जाला, हमरा कुछ पता नहीं है। हमरा तो बस ये पता बा कि बहुत बढ़िया बढ़िया हमरा खाए के मिली। कल कि सीताराम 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 भजत रहे के बा। तो ठीक बा, ये तो भजिए ले हम सीताराम सीताराम, बाकी खाए के मिली बढ़िया बढ़िया नु। कौन साधु कि हाँ हाँ, खाए के खूब मिली। साधु लोग के साथे होले ला, जहाँ जहाँ जास लोग तहाँ तहाँ जास। चलते चलते अयोध्या पहुँचल लोग। भ्रमण करके जब अयोध्या मड़ई में पहुँचल लोग, तो रोज़ खाना बने, मलपुआ बने, खीर बने। बैठ के दुआरी पर ओकर सुगंध लेत रहस। खूब खुश हो जास कि हमरा घर तो कहियो भोजन ना मिलत रहे। मलपुआ तो हमरा कभी खाई के ना मिलल रहे। रुआ लोग के साथ में बहुत सारा आनंद आवता, बहुत खाए के मिलता। सब साधु के पाँव दबावस, सीताराम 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 भर दिन भजत रहस, खाली खात रहस। ऐसे करते करते एकादशी के दिन आ गई। एकादशी के दिन मठ में खाना ना बनल। साधु लोग सब उपवास कइल लोग। कोठारी से जौन खाना बनावत रहन, उनका से जाके पूछलन कि का कोठारी भैया, आज खाना ना बनी क्या? कहलन कि ना, आज खाना पंडित जी ना बनेला, आज तो एकादशी है। एकादशी आइल व्रत बा आज सब कोई। या तो एकादशी व्रत का कहल जाला। आ तो जौना दिन खाना ना खाइल जाला ओकरे के एकादशी कहल जाला। कोठारियो हंसते हंसते कहलन। गइलन अपना गुरुजी भी, जाके गुरुजी से कहलन कि ई के आइल बा, कौन एकादशी आइल बड़ी कि इनका के भगाई जल्दी, हमरा ये एकादशी उकादशी ना चाहिए, हमरा तो बस खाली खाना चाहिए। कहलन कि देखो, हमनी के तो एकादशी भूखल बनी जा, व्रत कइले बन जा। अगर तार ऐसा विचार बा, तारा नइखे रहे के, एक दिन रह जीबो तो कोनो बात नहीं है। तो ना हम तो अगला दिन रहबे ना करब, हम ना खाइब। तो ठीक बा, जा सरजू के किनारे अपन बैठ के जितना सामान चाहिए जाके कोठारी से ले लो, आ जाके बनावा खा। कहलन कि ठीके बा। गइलन कोठारी से, कहलन कि हमरा के आटा दे दी, आलू दे दी, गुड़ दे दी, घी दे दी, हम अपन बना के खाई। कहलन कि ठीक बा, लेकिन खाना बना के आप पहले भगवान के भोग लगा ली है, तब जाके खई है। कहलन कि ठीक बा, खाए के मिल जाता उतने कम बा, भगवान के भोग लगा देब हम। गइलन बनैलन 6 गो रोटी बनैलन, मोटा मोटा 6 गो रोटी बनैलन, भरता बनैलन। खाना बना के आ पत्तल लगा देलन ओमे रोटी। कहलन कि दूगो रोटी भगवान के रख के आ बैठ गइल बड़न। कहतन कि राजा राम आई, प्रभु राम आई, हमर भोजन के भोग लगा जाई। बार बार ऐसे ही कहतन।
खूब अब भगवान आवते नहीं खन। अब तो रोए लगलन कि रोटी ठंडा होता, हमार भूख लागल बा जोर से, हमारा मुंह में पानी आवता, अब कब आई। भगवान उनकर भोलापन देख के कहलन कि चलल जाओ, भोग लगाइए लेवल जाओ। तो वहाँ के अपने ना आईनी, सीता जी के साथ में लेके आईनी। तो देखलन तो उनकर हालते ख़राब हो गई कि आए दादा 6 गो रोटिए बनैले बनी। आई एगो अपने अइलन, एगो सथुओ में ले अइलन। जाके राम जी के पास में कहलन कि क्या कोई नहीं रौरा, रौरा हम तो रौरा के बुलौले रहनी है, केकरा के लेके आगुनी। कहलन कि ई हमार पत्नी है, अब जहाँ हम जाइम तहाँ तो वो जइहन नु। अच्छा ठीक बा ठीक बा ठीक बा, बैठी लोग बाइए गो नहीं तो खाई लो। दोनों लोग के बैठा दिलन आ दू गो रोटी, एको गो रोटी पहले परोसलन कि पहले तो एगो रहन तो 2 गो देती, अब तो 2 गो आ गइलन जाते के गो न खइहन जा, हमारा के फिर बची। एको गो रोटी परोस देलन। तो लिखा के राम जी कहलन कि एगो और रोटी पंडित जी दे देहब, बहुत बढ़िया बनौले बनी रौरा रोटी भरता। एगो रोटी और दे दिलन। अब सोचता कि सीतो माता मांग देस तो हमरा के तो बचबे ना करी। तली मांगिए दिली कि पंडित जी और खाना बहुत स्वादिष्ट लगता, एगो रोटी हमरो को दे दी। अब बचल उनकर 2 रोटी। अब तो उनकर हालत ख़राब भइल बा कि फिर मांग दिलन जाते एको गो रोटी। तो आज तो हम एकादशी हमार हो गई। तब का कैलन कि तली राम जी कहिए दिलन, ये पेट तो भर गइल बा लेकिन बहुत अच्छा खाना लगता, आधा टुकी और दे देता तो बहुत बढ़िया रहे। तो कहलन कि ठीक बा ले ली। आधा टुकी दिलन। तली ओने से सीतो जी कहते कि 2 टुकिया बचल बतौन हमरो के दे दी। अब बेचारा के बजल 1 रोटी। चल गइलन जा तो दिन 1 ही रोटी खा के रह गइलन। फिर अगला एकादशी जब आइल तो जाके कहलन कोठारी से कि देखी हमरा के और बढ़ा के आटा दी, आलू दी। एगो बोलावला पर 2 जना आ जतन जा, ए बेरा का जने 2 गो बोलाइब तो 4 गो आ जिहन जा। ऐसे बढ़िया बा कि हमरा के सामान बढ़ा के दी। दूसरा एकादशी के 5 किलो आटा आलू सब सामान लेके गइलन, खाना बनौलन। बोलावे लगलन, राजा राम आई सीता साथ लाई, हमर भोजन के भोग लगा जाई। कहलन कि आखिर तो एगो को बुलावत तो 2 गो आवत हूँ, तो चलो दोनों जना के न्योता दे देतनी। तो अब की बार का भइल कि जब वो जा गइलन कहलन कि खाना बढ़िया लागता, तो लक्ष्मणों साथ लाग गइलन आ हनुमानो जी कहलन कि हनुमान तो साथे रहबे कहलन कि हमहूँ चलब साथे साथे। अब देखलन तो इनकर हालत ख़राब किया है दादा, एगो को बोलौनी 2 गो अइलन, 2 गो को बोलौनी तो 4 गो आ गइल। तब गाँव राम जी से कहते कहत रहन कि अच्छा रौरा तो आई रही सीता जी के लेनी, अब ई 2 गो केकरा के लेके चलैनी। बोलन कि देखी हई एगो हमार भाई हवन आ हई के बानर काहे के लेके आगुनी, आ तो बानर ना हवन बजरंग बली हवन, ई हमरा साथे रहेलन तो साथे तो अइबे न करिहन। बोलन ठीक बा जब आइए गोनी तो बैठी खाई। खाना परोसलन तो बस बहुत दिन टोटल रोटी खा गई लोग। एगो रोटी उनकरा बचल। कहलन कि जब हमार तो जब आवता लोग तो हमरा के 1 गो बचावता लोग, अब की आवे दो एकादशी, अब की एकादशी लोग के खाना बना के ना देहब। तीसरा एकादशी भइल। कहलन जाके गुरु जी से कि देखी हमरा के 20-25 किलो आटा चाहिए बड़ा। जब आवत हूँ तो टोटल लेके आ जाता हूँ, ढेर सारा भगवान आ जाता हूँ, जितना बुलौले रहता नहीं ओकरो ले बेसी जाता हूँ जा, हमारा के बचते नहीं खे। जब हम खाते हैं तो 1 रोटी खाता नहीं, हम उपास ही रह जाता नहीं। कहलन कि का बात बा भाई, ई कातना खाता, चलो ए बार आपकी बार देख ले जाओ। तो ले गइलन का माथा पर टांग के 20-25 किलो आटा गन की। अब की बार चन्हाकी लगैलन पंडित जी। कहलन कि अच्छा तू लोग भगवान आज तरह लोग आना गा, ए बार आप बुलाई ले तनी तबे देखो तनी को गो आवत हूँ, ओकरा हिसाबे से खाना बनाई। बैठ गइलन सरजू के किनारे। तब कहता हूँ राजा राम आई प्रभु राम आई, सीता साथ लाई लक्ष्मण साथ लाई,
हनुमान के साथ लाई, हमर भोजन के भोग लगा जाई। आ गइलन सब देवता कि चलो भाई भोजन परोस। राम जी कहलन कि भोजन परोस। तो ना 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 भोजन नहीं के परोसे के, अब की हाथ ना आइल बनी लोग बोलावत इन दानगा आ जतई लोग, अब की खुद से बनाई लोग खुद से खाई लोग, अब की बार हमारा के खियाई लोग। हर बार रउरा लोग के खियले बनी, अब की हम खाई। इतना उनका पता ना रहे कि वो लोग भगवान हवन। बस उनका पता रहे कि भोग लगावे के बाद जौन गुरु जी कहले बन तन करे के बा। एकदम भोला भाला, एकदम सीधा साइड, ना कल ना छपट, ना उनकरा के वो जहाँ लाखों रुपया था तो उनका पता नहीं कि ओकर यूज का होखेला। बहुत भोला भाला, बहुत सीधा साधा। कहलन कि ठीक बा। राम जी का कहलन कि कहलन सीता जी के तब खाना बनाव। राम रसोई में घुस। सीता जी खाना बनावे लगली। राम लक्ष्मण जी लकड़ी चुन के लेलन। हनुमान जी पानी भरे लगलन, सेवा करे लगलन। भरत जी आटा गूँथे लगलन। सब मिलजुल के खाना बनावल लोग। अब सीता जी के इतना बढ़िया रसोई बनल कि पूरा स्वर्ग तक से ओकर सुगंध चल गई। अब सब देवता आसमान मार्ग से उतर आए लोग कि एक कण भी प्रसाद के रूप में हमनी के भी चाहिए। सीता जी के खाना बनावल प्रसाद हमनी के भी चखब जा। तब गुरु जी आके झांकी मारत तवन कहतवन कि कहाँ तहार भगवान बैठल बवन, सब कोई के परोसले बड़ा लौकत कुछ है नहीं खे। कहलो कि गुरु कहलन भोला जी कि कैसे रूरा कहतनी कि नहीं, जे तो सामने बैठल बवन। तब भगवान से जाके कहतवन कि हमरा गुरु जी के रूरा दर्शन काहे नहीं देत, हमरा लौकतनी। गुरु जी कहतन कि हमरा लौकते नहीं खन। तब गुरु जी कहलन, भगवान कहलन कि देख तू एकदम मतलब शुद्ध बड़ा, शुद्ध आत्मा बड़ा, भोला भाला बड़ा, तारा देश दुनिया से मतलब नहीं के। जे शुद्ध आत्मा रहेले ओकरे हमर दर्शन होखेला। तहार जौन गुरु जी बवन वो शुद्ध नहीं खन, अंदर कल छपट बा, घमंड बा, अहंकार बा, ऐसे दर्शन नहीं होत। तो सब कोई कहेला कि गुरु के महिमा से चेला के दर्शन भगवान के होला। आ चेला के महिमा से, शुद्धता से गुरु जी के मोक्ष के प्राप्ति हो गई। बोलो कृष्ण भगवान की जय, बोलो विष्णु भगवान की जय। ये कथा सुन के यही प्रेरणा मिलता कि जे कल छपट ना करे, शुद्धता से रहे, ओकरा भगवान के कभी भी दर्शन हो सकेला। जय श्री कृष्ण। राधे राधे।